नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। सरकार जक परिवर्तन जूगु मखुसें समग्र प्रणाली व व्यवस्था हे परिवर्तन जूगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। न्यायाधीशतय्गु सम्पत्ति सार्वजनिक यायेत तत्काल न्याय परिषद ऐन संशोधन यायेगु कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री तामाङया स्पष्ट। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईई न्ह्यात, थुगुसी 4,85,000 दुलं मल्याक परीक्षार्थीतय्गु ब्वति। कोरियाय् ज्या यायेत वनीपिन्त काइगु ईपीएस जाँचया आवेदन चाल। शिक्षायात देय्‌या न्हापांगु प्राथमिकताय् तयाः राष्ट्रिय बजेटया 25 प्रतिशत रकम फ्यायेमाःगु नेपाल शिक्षक संघया माग। व चीन विरुद्ध नाकाबन्दी तयेगु ट्रम्प प्रशासनया योजना। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं देशय् सरकारया जक परिवर्तन जूगु मखुगु धासें समग्र प्रणाली व व्यवस्था हे परिवर्तन जूगु न्ह्यथनादीगु दु। बिहिबाः यलय् स्वक्वःगु अन्तर्राष्ट्रिय महिला उद्यमी व्यापार मेलाया उलेज्या यानादिसें प्रधानमन्त्री ओलीं सरकारया आज्जु हे परिवर्तन जूगु धयादीगु खः। वय्कलं सरकारया ध्यान न्याय, समृद्धि व समानताय् दुगु धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं देशय् संघीयता, गणतन्त्र, लोकतन्त्र स्थापित जुइ धुंकूगु धासें आर्थिक विकासया लँय् सरकारया ध्यान केन्द्रित जूगु बिचाः तयादिल। देय् सञ्चालनया थीथी तहया 41 प्रतिशत ति मिसातय्गु प्रतिनिधित्व दुगु धासें प्रधानमन्त्री ओलीं मिसापिन्त मिजं सरह अधिकारया व्यवस्था यायेगु घोषणा याःगु धयादिल। वय्कलं न्हापांम्ह मिसाम्ह प्रधान न्यायाधीश सुशीला कार्कीया उदाहरण बियाः ओलीं मिसापिनिगु आरक्षण स्वयाः नं मिजं सरह ह्वःताः, अधिकार व सम्मान यायेमाःगुलिइ बः बियादिल। मिसातय्सं उत्पादन याःगु वस्तुया बजार प्रवर्धन यायेगु आज्जुं महिला उद्यमी महासंघ नेपालं स्वक्वःगु अन्तर्राष्ट्रिय महिला उद्यमी व्यापार ग्वसाः ग्वःगु खः। चैत्र 12 गते तक न्ह्याइगु मेलाय् स्वदेशी लिसें विदेशी महिला उद्यमीया 100 गू स्वयां अप्वः स्टलत तयातःगु दु। ज्याझ्वलय् मिसापिं उद्यमीपिन्त प्रधानमन्त्री ओलीं सम्मान यानादीगु खःसा महिला उद्यमी महासंघं प्रदर्शनी स्थलया अभाव जूगु धासें प्रधानमन्त्री ओलीयात ध्यानाकर्षण नं याकूगु खः। सरकार परिवर्तन भयो, सरकार परिवर्तन त भएको छ, तर यो सरकार परिवर्तन मात्रै भएको होइन, यसभित्र धेरै चिज परिवर्तन भएको छ। यसमा प्रणाली, व्यवस्था, अवस्था, उद्देश्य, अनेक कुराहरू परिवर्तन भएका छन्। प्रणाली परिवर्तन भएको छ। हामीले संघीयता ल्याएका छौँ, गणतन्त्र ल्याएका छौँ, लोकतन्त्र ल्याएका छौँ। अब प्रादेशिक सरकारहरू छन्, स्थानीय तहका सरकारहरू छन्। कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री शेरबहादुर तामाङं न्यायालयलय् भ्रष्टाचार नियन्त्रण यायेत व न्यायाधीशतय्गु सम्पत्ति सार्वजनिक यायेत तत्काल न्याय परिषद ऐन संशोधन यायेगु स्पष्ट यानादीगु दु। बिहिबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं येँय् याःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् नवासें मन्त्री तामाङं आः सम्पत्ति अनिवार्य रूपं सार्वजनिक यायेमाःगु कानूनया व्यवस्था यायेगु धयादिल। वय्कलं सम्पत्ति सार्वजनिक यायेगु कानून दय्केबलय् न्ह्याथेंज्याःगु दबाब नं फयेत थः तयार जूगु धयादिल। वय्कलं थःम्हं संसदं उगु कानून पास याकाः हे त्वःतेगु धकाः धयादिल। न्यायालयलय् व्यापक भ्रष्टाचार जूगु खँ वयाच्वंगुलिं थुकिया विषयलय् सहलह यानाः भ्रष्टाचार मुक्त न्यायालय दय्केत थःम्हं विशेष पहल यायेगु नं वय्कलं धयादिल। मन्त्री तामाङं पीडितं न्याय काये दयेमाःगु व पीडकयात कानूनी कारबाहीया लागि कठघराय् यंकेमाःगु धयादिसें पीडितं उन्मुक्ति काइगु स्थितिया आः अन्त्य यायेमाःगुलिइ बः बियादिल। कानूनया अभावं सिबें नं कार्यान्वयनया अभावं यानाः देशय् बेथिति ब्वलंगु वय्कःया धापू दु। वय्कलं संविधानं निर्दिष्ट याःकथं वइगु असोज 3 गते दुने फुक्क ऐन लिसें कानूनत दय्के क्वचाइ धयादिल। अथे हे वय्कलं 376 गू कानून वइगु व उकी गुलिखय् पुलांगु हे कानूनयात संशोधन जुइगु नं जानकारी बियादिल। वय्कलं स्थानीय व प्रदेश सरकारयात कानून अभाव जूगुलिं 10 न्हु 15 न्हुया दुने फुक्क प्रदेशय् नमुना कानून छ्वयेगु नं न्ह्यथनादिल। मन्त्री तामाङं फुक्कसिनं आः देय्‌या लागि ज्या यायेगु ई वःगु धारणा नं तयादीगु खः। संविधानतः बनाउनु पर्ने कानुनहरू छिटो बनाउने, हामीलाई संविधानले आश्विन 3 भन्दा परको समय दिएको छैन। सबै कानुनहरू निर्माणको लागि हामीले आश्विन 3, 75 सालको आश्विन 3 भित्र सबै कानुनहरू निर्माण गर्नुपर्नेछ। त्यसैले सबै कानुनहरू निर्माण गर्नुपर्नाको कारणले हामीले आइडेन्टिफाई गरेका छौँ कि केन्द्रमा वास्तवमा सङ्घले 41 वटा कानुन किसिमका, 41 वटा किसिमका कानुनहरू बनाउनु पर्नेछ र त्यो 41 किसिमभित्र धेरैहरू सब डिभिजनहरू छन्। जोड्दाखेरि झन्डै 376 वटा भन्दा बढी कानुनको संख्या देखिँदो रहेछ। प्रदेश नम्बर 6 या मुख्यमन्त्री महेन्द्र बहादुर शाहीं कर्णाली प्रदेशयात भ्रष्टाचार मुक्त प्रदेशया रूपं विकास यायेगु धयादीगु दु। रफत सञ्चार क्लब ख्वपय् बिहिबाः जूगु साक्षात्कार ज्याझ्वलय् नवानादिसें वय्कलं 6 नम्बर प्रदेश गरिबी व आर्थिक अभावया दथुइ आपाः सम्भावना दुगु प्रदेश जूगु धयादिसें थुकियात नमुना प्रदेशया रूपं विकास यानाः भ्रष्टाचार मुक्त प्रदेशया रूपं म्हसीकेगु धयादीगु खः। देय्‌या मुक्कं बजेटया बच्छि बजेट कर्णाली प्रदेशयात उपलब्ध याके फःसा थुकिं देय्‌या आर्थिक विकासय् ग्वाहालि जुइ धकाः धयादिसें मुख्यमन्त्री शाहीं कर्णाली प्रदेशयात स्वायत्त प्रदेशया रूपय् केन्द्र सरकारं कानूनय् हे सम्बोधन याइ धयादिल। प्रदेश सरकार सञ्चालनय् आर्थिक पक्ष पंगः जूगु मखुसें कानूनी प्रक्रिया पंगः जूगु व थुकिं आः छुं ला दुने हे पूर्णता काइगु जुयाः प्रदेश सरकारं थुगु थीथी ज्याखँयात मदिक्क न्ह्यःने यंकाः कार्यान्वयनय् हयेगु धयादीगु खः। प्रदेश सरकार सञ्चालन न्हूगु विषय जूगुलिं व सञ्चालनय् प्रभावकारिता हयेत दक्ष कर्मचारी मदुसां नं थीथी कथंया समस्या खनेदुगु वय्कलं धयादिल। कर्णाली प्रदेशयात अर्गानिक प्रदेशया रूपं विकास यायेत व पूर्ण रूपं विषादी मुक्त यायेगु अभियानय् छगू जक दुगु नाकायात क्वातुका च्वनागु नं वय्कलं धयादिल। लगानीकर्तालाई चाहिँ हामीले विकास निर्माणमा इन्भल्भ नगरिकन यो देश बन्न सक्दैन। त्यतिले मात्रै पुग्दैन। अहिले थुप्रै तपाईँको पुँजीमा डेभलप गरेका देशहरू छन्, तिनीहरूलाई तपाईँको पैसा कहाँ राख्ने भन्ने उनीहरूको चिन्ता चाहिँ त्यतापट्टि छ। चाइनाले पनि भनिसक्यो, वान रोड वान बेल्ट भनेर भनिसकेका चाहिँ छ। त्योलाई पनि हामीले आध्यात्मिक रूपमा हामीले यो देश राष्ट्र निर्माणका लागि चाहिँ हामीले प्रयोग गर्न सक्यौँ भने यो देश तपाईँको, म भन्छु, अबको 5 वर्षभित्र यो देशले चाहिँ मुहार चाहिँ फेर्छ। सबभन्दा पहिला भ्रष्टाचार रहित चाहिँ देश बनाउनुपर्छ। हामीले भ्रष्टाचारलाई मात्रै हामीले कन्ट्रोल गर्न सक्यौँ भने यो देश बनिहाल्छ। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईई न्ह्याःगु दु। 10 गू तगिंया लिपांगु जाँच कथं कयातःगु एसईई थुगुसी 4,85,586 म्ह ब्वमितय्सं ब्वति कयाच्वंगु दुसा जाँचया निंतिं 19,956 गू परीक्षा केन्द्र तयातःगु खः। जाँचया लागि सुरक्षाकर्मी नाप 64,762 म्ह खटय् जूगु दु। सामान्य पाखेया जाँच वइगु 17 गते तक व प्राविधिक पाखेया जाँच 20 गते तक जुइ। थुगुसी माध्यमिक शिक्षा पाठ्यक्रम 2071 कथं दय्कूगु न्हूगु पाठ्यक्रम कथंया 700 पौया आधारय् जाँच जुयाच्वंगु दु। गुकी अनिवार्य विषयपाखे गणित बाहेक फुक्क विषयलय् प्रयोगात्मक परीक्षाया व्यवस्था यानातःगु दु। अनुत्तीर्ण परीक्षार्थी व अक्षरांकन पद्धतिया लिच्वलय् थीथी विषयलय् सी ग्रेड वा वयां क्वय्या ग्रेड वयाः ग्रेड वृद्धि परीक्षाय् नं ग्रेड थकाये मफुपिन्त नं एक्जम्प्टेड परीक्षाया रूपय् जाँच बीगु व्यवस्था यानातःगु दु। जाँचय् पंगः थनीपिं व अमर्यादित ज्या याइपिन्त 1 लख तका तकया जरिवाना वा खुला कुनेगु वा निगुलिं सजाय जुइगु व्यवस्था यानातःगु दु। जाँचया न्हापांगु दिं अवलोकनया निंतिं शिक्षा मन्त्री गिरिराज मणि पोखरेल बिहिबाः सुथय् थीथी स्कुलया परीक्षा केन्द्रय् झाःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। कोरियाय् ज्या यायेत वनीपिन्त काइगु ईपीएस जाँचया आवेदन चाल। शिक्षायात देय्‌या न्हापांगु प्राथमिकताय् तयाः राष्ट्रिय बजेटया 25 प्रतिशत रकम फ्यायेमाःगु नेपाल शिक्षक संघया माग व चीन विरुद्ध नाकाबन्दी तयेगु ट्रम्प प्रशासनया योजना। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचार हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। कोरियाय् ज्या यायेत वनीपिन्त काइगु रोजगार अनुमति प्रणाली ईपीएस जाँचया आवेदन चाःगु दु। ईपीएस परीक्षाया भाषा आवेदन अनलाइन मार्फत दुतिनेगु व्यवस्था याःगु जूसां नं बैंकय् ध्यबा जम्मा यायेत आवेदन बीपिं म्वः म्वः दुगु खः। आवेदन दुतिनेत 24गू डलर क्वःछिनातःगु खः। ध्यबा ग्लोबल आईएमई बैंकया न्यागू कचाय् जम्मा याये फइगु व्यवस्था यानातःगु खः। फारम दुतिनेगु म्याद चैत्र 17 गते तक जक दुगु वैदेशिक रोजगार विभागया ईपीएस कोरिया शाखां जानकारी ब्यूगु खः। भाषा परीक्षा ज्येष्ठ 26 व 27 गते जुइ। थुगुसी मुक्कं 7100 म्ह ताःलाकेगु योजना दु। उकी मध्ये उत्पादनमूलक क्षेत्रय् 4800 व कृषि क्षेत्रय् 2000लं मल्याक कोटा निर्धारण याःगु ईपीएस कोरिया शाखां जानकारी ब्यूगु खः। नेपाल शिक्षक संघं शिक्षायात देय्‌या न्हापांगु प्राथमिकताय् तयाः राष्ट्रिय बजेटया 25गू प्रतिशत ध्यबा फ्यायेमाः धकाः धाःगु दु। च्याक्वःगु संघीय महाधिवेशनया निर्णय सार्वजनिक यायेत बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यासें संघं शिक्षकया सहुलियत, स्वास्थ्य उपचारया निंतिं शिक्षक अस्पताल दय्‌केमाःगु माग नं तःगु खः। न्हापां जूगु सहमति कथं शिक्षा ऐन 2028 यात खारेज यानाः नेपाःया संविधान कथं शिक्षा ऐन दय्‌केमाःगु संघया धापू दु। अथे हे स्थायी शिक्षकपिनिगु ई कथं मंकाः कथं बढुवा यायेगु, यथावत कायम यायेमाःगु, हचुवाया भरय् तयार याःगु नमुना स्कुल ल्ययेगु प्रक्रिया खारेज यायेमाःगु माग नं संघं तःगु दु। अथे हे शिक्षक कर्मचारीयात चालु आर्थिक दँय् मासिक तलब भत्ता भुक्तानीया व्यवस्था यायेमाःगु, दुर्गम क्षेत्रय् ज्या यानाच्वंपिं शिक्षकया दुर्गम भत्ता व वसः भत्ता मेमेपिं निजामती कर्मचारी सरह दयेमाःगु व्यवस्था यायेमाःगु निर्णय नं तःमुँज्यां याःगु धकाः संघीय महासचिव सोमलाल गिरिं जानकारी बियादीगु खः। पत्रकार सम्मेलनय् संघीय न्हूम्ह निर्वाचित नायः राजेन्द्र राज पौडेलं स्थानीय तहलय् दुगु स्कुलयात शिक्षकया नियुक्ति, पारिश्रमिक, परीक्षा, अनुदान लगायतया विषयलय् राष्ट्रिय मापदण्ड दय्‌केमाः धकाः धयादीगु खः। संघं शिक्षा क्षेत्रय् याःगु राजनीतिक नियुक्ति शिक्षकपिंपाखें यायेमाःगु धकाः नं धाःगु खः। आःया शिक्षा प्रणालीयात समसामयिक परिवर्तनया निंतिं राज्यं बिस्कं संवैधानिक निकायया रूपय् उच्च स्तरीय शिक्षा आयोग दय्‌काः निरन्तर शैक्षिक परिवर्तनय् संयन्त्र दय्‌केमाःगु संघया धापू दु। दिगो विकास लक्ष्य प्राप्तिया लागि सहकारी धइगु मू नारा बियाः वइगु 21 गतेनिसें येँ निक्वःगु सहकारी महासम्मेलन जुइगु जूगु दु। सहकारीया माध्यमं नेपालय् जूगु उपलब्धितय्‌गु समीक्षा यानाः थप प्रभावकारी यायेगु लगायतया उद्देश्य तयाः निन्हु यंकं येँ निक्वःगु राष्ट्रिय सहकारी महासम्मेलन जुइगु राष्ट्रिय सहकारी महासंघ नेपालं बिहिबाः यलय् पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी ब्यूगु खः। सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्रालय व सहकारी महासंघ मुख्य आयोजक लिसें सहकारीया मेमेगु केन्द्रीय निकायत सह आयोजक जुयाः निक्वःगु महासम्मेलन जुइत्यंगु खः। वइगु 21 व 22 गते जुइगु सम्मेलनय् स्वदेश लिसें विदेशया सहकारी विज्ञ नाप सहकारी क्षेत्रय् ज्या यानाच्वंपिं 1200 म्ह सहकारी कर्मीतय्‌सं ब्वति काइगु महासंघया नायः केशव बडालं धयादिल। बडालं संविधानं समाजवाद उन्मुक्त अर्थतन्त्रया परिकल्पना याःगु धासें थुकियात कार्यान्वयनय् हयेत सहकारीया भूमिका महत्त्वपूर्ण जूगु धयादिल। सम्मेलनय् जिल्लाय् क्रियाशील फुक्क जिल्ला सहकारी संघ व विषयगत सहकारी संघया नायःत नाप सरोकारवाला निकायया प्रतिनिधितय्‌गु ब्वति दइ। नेपालय् न्हापांखुसी 2070 इलय् न्हापांगु राष्ट्रिय सहकारी महासम्मेलन जूगु खः। प्रकृतिया लागि लः धइगु नारा नाप बिहिबाः विश्व लः दिवस हंगु दु। संयुक्त राष्ट्र संघीय साधारण सभां 22 मार्चयात विश्व लः दिवसया रूपय् घोषणा यासेंलि हलिंन्यंकं थ्व दिवस हना वयाच्वंगु खः। जलाधार क्षेत्रया संरक्षण, स्वच्छ लःया अभावय् मानव शरीरय् जुइगु ल्वय् लगायत लःया महत्व बारे जनचेतना ब्वलंकेत थ्व दिवस हना वयाच्वंगु खः। हलिमय् आः नं 66गू करोड 30गू लख मनूत छेँय् सत्तिक सुरक्षित वा स्वच्छ लःया स्रोत मदय्कं जीवन हनेत बाध्य जुयाच्वंगु दु। विश्वय् उत्पादन जुइगु फोहर लःया 8गू प्रतिशतं मल्याक मानव बस्तिं पिहां वइगु याः। लिपांगु ल्याःचाःकथं विश्वय् 1 अर्ब 80 करोड मनूतय्सं त्वनीगु लःया स्रोतय् संक्रमित दु। थुकिं हैजा, झारा, पोलियो सहितया ल्वय्या जोखिम अप्वःगु राष्ट्रसंघं धाःगु दु। असुरक्षित लः व कमजोर सरसफाइया कारणं हलिमय् दँय्दसं 8गू लख व 42,000म्ह मनूत सिनाच्वंगु ल्याःचाः दु। नेपालय् स्वनिगःलिसें शहरी लागाया मनूतय्सं लःया तसकं हे अभाव फयेमलाच्वंगु दु। जलस्रोतया तःमि धकाः म्हसियाच्वंगु नेपालय् जलस्रोतया सही सदुपयोग जुइ मफुगुलिं लःया अभाव अप्वयाच्वंगु विज्ञतय्सं धाःगु दु। अथे हे अव्यवस्थित शहरीकरणं यानाः नं लःया मूल गनावंगु इमिगु धापू दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकाया ट्रम्प प्रशासनं चीन विरुद्ध नाकाबन्दी तयेगु योजना दय्कूगु दु। बिहिबाः ट्रम्प प्रशासनं चीनं अमेरिकाया व्यापार क्षेत्रं बौद्धिक चोरी याःगु धासें नाकाबन्दी तयेगु योजना दय्कूगु बीबीसीं धाःगु दु। व्हाइट हाउसं तःदँनिसें सहलह याना वयाच्वंगु बौद्धिक चोरीया विषयलय् चीनं छुं नं परिवर्तन मखःगुलिं नाकाबन्दी यायेगु धाःगु खः। अमेरिकां चीनयात कर पुइकेगु निंतिं न्हूगु कदम कथं थ्व खँ हःसां थुकिं निगू देय् दथुया व्यापार युद्ध जुइ फुगु सम्भावना दुगु विश्लेषकतय्सं धाःगु दु। न्हूगु कदम कथं चीन विरुद्ध अमेरिकां 30गू निसें 60गू बिलियन अमेरिकी डलरया कर काये फुगु व चीन लिसे याःगु लगानी पाः याये फुगु अमेरिकी सञ्चार माध्यमयात उद्धृत यासें बीबीसीं धाःगु दु। अमेरिकां चीनया बौद्धिक चोरी विरुद्ध विश्व व्यापार संगठनय् नं सः तयेगु धाःगु दु। On Tuesday, I signed an order to enforce the Buy American laws and stop foreign countries from stealing contracts from American companies and essentially from American workers. Today, I'm directing the Department of Commerce to immediately prioritize the investigation it began yesterday and really long before that, because Wilbur and I have been working on this for a long time, into foreign steel arriving into our markets and to submit a report on the effects of these foreign steel products on the national security of the United States. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सरकार जक परिवर्तन जूगु मखुसें समग्र प्रणाली व व्यवस्था हे परिवर्तन जूगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। न्यायाधीशतय्गु सम्पत्ति सार्वजनिक यायेत तत्काल न्याय परिषद ऐन संशोधन यायेगु कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री तामाङया स्पष्ट। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईई न्ह्यात, थुगुसी 4 लख 85 द्वलं मल्याक परीक्षार्थीतय्गु ब्वति। कोरियाय् ज्या यायेत वनीपिन्त काइगु ईपीएस जाँचय् आवेदन चाल। शिक्षायात देय्‌या न्हापांगु प्राथमिकताय् तयाः राष्ट्रिय बजेटया 25गू प्रतिशत रकम फ्यायेमाःगु नेपाल शिक्षक संघया माग व चीन विरुद्ध नाकाबन्दी तयेगु ट्रम्प प्रशासनया योजना। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।